बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम मुसलमान भाइयों और बहनों की खिदमत में अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। नाज़रीन, मिर्ज़ा ग़ुलाम कादियानी की मौत किस तरह वाक़ हुई, ये एक अहम सवाल है। इस सवाल का जवाब मुसलमानों की तरफ से भी दिया जाता है और कादियानियों की जानिब से भी। आजकल इंटरनेट का दौरा है। कादियानियों और मुसलमानों के इस मौजू पर वीडियोज़ यूट्यूब पर मौजूद हैं, आप उसको देख सकते हैं। हम मुसलमानों का मौक़िफ़ ये है कि मिर्ज़ा कादियानी वबाई हैज़े से मर गया, और कादियानी कहते हैं कि वो इस हाल से मरा। इस हाल कादियान का मुफ्ती काज़िब, उसका नाम तो मुफ्ती सादिक है, लेकिन मैं उसे मुफ्ती काज़िब कहता हूँ। कादियान का मुफ्ती काज़िब का बयान है 11 फरवरी 1952 अल फज़ल में छपा है कि हुजूर यानी मिर्ज़ा कादियानी, उसके बारे में ये कहना कि वो हैज़ा से फौत हो गए। चूँकि लोग कहते हैं हैज़े से मर गया, तो कहते हैं वो हैज़े से फौत हो गए, ये कहना झूठ है। मज़ीद ये कि बाज़ कादियानी लीडरान ये भी कहते हैं कि मिर्ज़ा साहब ने अपने लाहौर के सफ़र में, लाहौर के आखिरी सफ़र में इंतहाई मसरूफ़ दिन गुजारे। एक तरफ वो पैगाम सुलह लिखने में मसरूफ़ थे और दूसरी तरफ लेक्चर्स वग़ैरह। तो कहा जाता है कि इस मसरूफ़ियत के नतीजे में साहिब तजुर्बा बताते हैं और मेडिकल उमूर से वाकिफ़ भी बताते हैं कि इंसान नहायत कमज़ोर हो जाता है। दिमागी काम किया जाए तो उसके असरात बाज़ औक़ात इस हाल की सूरत में होता है। मेरे ख़्याल में ये शायद कादियानी डॉक्टर साहिबान की नई तहक़ीक़ हो सकती है। फिर कहता है कि वैसे भी दिन रात शदीद मेहनत के नतीजे में मिर्ज़ा साहब को इस मौके पर इस हाल की तकलीफ़ हुई है और बार बार बैतुल खला जाने की ज़रूरत पेश आई। हालांकि 25 मई 1908 की शाम 25 मई 1908 की शाम को मिर्ज़ा कादियानी सैर व तफरी करके आया। रात को बेगम के साथ खाना खाया, बिल्कुल ठीक ठाक था, और यकायक दस्त और कै का सिलसिला शुरू हो गया और चंद घंटों में वबाई हैज़े से इबरतनाक अंजाम से दो चार होकर हलाक हो गया। अब फैसला ये करना है कि मिर्ज़ा कादियानी की मौत हकीकतन कैसे वाक़ हुई। मुसलमानों का मौक़िफ़ दुरुस्त है या कादियानियों का कहना दुरुस्त है, इस सिलसिले में हमें रिकॉर्ड देखना होगा। उनकी किताबें, उनके अखबारात, उनके रसाइल, सुनी सुनाई बातों पर एतबार हम भी नहीं करते और एतबार किया भी नहीं जा सकता। उसकी छानबीन से पहले ये ज़रूरी है कि हम ये जानने की कोशिश करें कि हैज़ा क्या है और उसकी अलामात क्या है। हमारे यहाँ यूके में एक सरकारी इदारा है जिसको कहते हैं NHS, नेशनल हेल्थ सर्विस। उसकी एक वेबसाइट है। उसके मुताबिक हैज़ा कोलेरा को कहते हैं, इंग्लिश में कोलेरा, ये एक बीमारी है और आनन फानन जिसको हैज़ा हो जाता है
وہ دست پر دست اور قے پر قے مر جاتا ہے۔ تو خیر ویب سائٹ میں کیا لکھا ہے کہ اس کی علامات یہ ہے کہ سخت پتلا پانی کی طرح دست کا بار بار آنا، اور دست کے ساتھ قے یعنی وومیٹنگ کا ہونا، پیٹ میں مروڑ ہونا، انتہائی ذوب محسوس کرنا، جس کے نتیجے میں انسان ہلاک ہو جاتا ہے۔ اب ہمیں یہ دیکھنا ہے کہ کیا مرزا قادیانی جب مر رہا تھا اس وقت اس میں یہ علامات پائی جاتی تھی، یہ دیکھنا ہے۔ میرے پاس ایک کتاب ہے سیرت المہدی۔ قادیانی کہتے ہیں اس کو مولوی لہرا کر دکھاتے ہیں، اور کیا دکھاتے ہیں؟ کہتے ہیں بیت الخلاء میں مر گیا، بیت الخلاء میں مر گیا۔ تو کہتے ہیں پڑھ لو اس میں کہاں بیت الخلاء ہے۔ ہم کچھ اور دکھاتے ہیں اور قادیانی کچھ اور دکھاتا ہے۔ بات ہم سے کرو نا جو ختم نبوت والے ہیں، ہم بتائیں گے کہ اس میں کیا ہے اور کیا چیز ہے، وہ ہم دکھائیں گے۔ بہرحال یہ سیرت المہدی کتاب ہے، یہ جدید کمپیوٹرائز ہے، نئی شائع ہوئی ہے، اور کہتے ہیں قمر الانبیاء صاحبزادہ مرزا بشیر احمد ایم اے کی لکھی ہے۔ میں تو صرف آپ کو حوالہ دوں گا، آپ دیکھ لینا اس کو۔ اس کے صفحہ 10 اور 11 یہ تو دکھاتے ہیں چار پائی پر گرے، لیکن جو چیز دکھانے والی وہ نہیں دکھاتے۔ کہہ تو دکھاؤ نا۔ اس میں 5 مرتبہ دست کا ذکر ہے، بار بار، اور نہ معلوم کتنی بار آیا وہ تو لکھا ہی نہیں، لیکن 5 مرتبہ تو ثابت ہے، اور قے ثابت ہے۔ تو اب یہ دیکھنا پڑے گا کہ مرزا قادیانی جب مر رہا تھا اس میں جو علامات پائی جاتی تھی، وہ علامات جو میں نے ذکر کی ہے NHS کے ویب سائٹ والی، اس کے مطابق مرزا قادیانی میں علامات پائی جاتی ہے۔ تو اس میں دست اور قے، یہ پہلا دست، دوسرا، تیسرا، چوتھا، پانچواں، پھر قے، پھر 4 پائی پر گر گئے۔ چھوڑو اس بات کو کہاں گرے، جہاں گرے وہاں، جہاں گرے اس بات کو چھوڑو، بتاؤ کہ کس بیماری میں مرزا قادیانی مرا ہے، یہ بتاؤ۔ بحث تو اصل یہ ہے، بحث یہ نہیں ہے کہ کہاں گرے، وہ تو ایک ضمنی بحث ہے کہ کس جگہ گرے۔ تو یہ 10 اور 11 اس میں قے آپ دکھاتے ہیں 4 پائی، میں دکھاتا ہوں قے اور دست، اور 5 مرتبہ دست۔ بہرحال یہ 10 اور 11 صفحے ہیں، اس کے 10 اور 11 یہ 2 پیج ہیں۔ اس کو آپ دیکھ لیں، اپنے ویب سائٹ پر دیکھ لینا قادیانیوں کی، الاسلام.org، نام نہاد الاسلام۔ ابھی بہرحال میں آپ کو دکھاتا ہوں۔ الاسلام ویب سائٹ .com دیکھیں، اس میں قادیانیوں کی اماں جان، یعنی وہ کہتے ہیں ام المومنین، ہماری تو ام المومنین نہیں ہے، دنیا کے 1.5 ارب مسلمانوں کی ام المومنین نہیں ہے، ام القادیانین کہہ سکتے ہیں۔ نصرت جہاں بیگم کا بیان، اور اس میں کیا جو بیان میں نے ابھی سیرت المہدی والی بات آپ کے سامنے ذکر کی، اس میں اماں جان کا بیان، قادیانیوں کے اماں جان، اور قلم بند کرنے والا، لکھنے والا، اس کا بیٹا، مرزے کا بیٹا بشیر احمد ایم اے، کیا وہ لکھتا ہے؟ آخری لمحات کا ذکر کرتا ہے کہ مرزا قادیانی کو 5 مرتبہ دست آئے،
یہ تو اللہ بہتر جانتا ہے کہ اور کتنی مرتبہ آئے ہوں گے۔ پھر کہ آئی، یہ دست اور کہ کس چیز کا نام ہے؟ میں نے ذکر کیا تھا علامات میں کہ یہ ہیضہ اور کولیرا کی علامت ہے۔ اس کے علاوہ مرزا بشیر احمد M.A، اس کی ایک اور کتاب ہے، اس کتاب کا نام ہے سلسلہ احمدیہ، جلد اول صفحہ 182 اور 183، وہ بھی قادیانیوں کی ویب سائٹ پر ہے۔ مرزا بشیر احمد M.A نے اس کتاب میں اس نے وصال اکبر کے عنوان سے لکھا ہے، اس کے آخری لمحات کا ذکر کیا ہے۔ میں وہ دکھاتا ہوں آپ کو، یہ سلسلہ احمدیہ، اور اس کے صفحہ 182 کو میں وہ ساری تو نہیں پڑھوں گا، لیکن یہ کہ آپ کو دکھاؤں گا کہ اس میں کیا ذکر ہے۔ صفحہ 182، اس میں لکھا ہے کہ پاخانہ جانے کی حاجت محسوس ہوئی رات کے 11 بجے، پھر دست آیا ایک، پھر دوبارہ لکھتا ہے کہ ایک اور دست آیا، پھر لکھا ہے پھر حاجت محسوس ہوئی، اور یہ کرتے کرتے 183 پر لکھتا ہے کہ ایک اور دست آیا، کمزوری لحظہ بلحظہ بڑھتی گئی، اس کی وجہ سے ذوب اتنا بڑھ گیا کہ نبض محسوس ہونے سے رک گئی۔ دستوں کی وجہ سے، یہ جو خاص بات جس کا ذکر کرنا ضروری ہے، دستوں کی وجہ سے زبان اور گلے میں خشکی پیدا ہو گئی، جس کی وجہ سے بولنے میں تکلیف ہے۔ یہ بھی ایک علامت ہے ہیضے کی۔ آپ کو دیکھ لیں، صفحہ 182 سرسری دیکھ لیں، اور ہائی لائٹ کیا ہوا ہے، اور اس کے بعد 183 میں دکھاتا ہوں۔ یہ 183 میں بولنے میں تکلیف محسوس ہو رہی ہے۔ یہ بھی اس بات کی علامت ہے کہ ہیضے کی وجہ سے گلے میں خشکی پیدا ہو جاتی ہے اور پھر بولنے میں تکلیف ہوتی ہے۔ سلسلہ احمدیہ جلد اول صفحہ 182 اور 83۔ یہاں دستوں کے ساتھ زبان اور گلے کی خشکی کا ذکر ہے، اور یہ بھی بتاتا ہے کہ بولنے میں تکلیف محسوس ہوتی ہے۔ ایک اور اندرونی شہادت، قادیان کے مفتی کاذب کا بیان ملاحظہ فرمائیے۔ یہ مفتی کاذب لکھتا ہے کہ وصال سے 2 گھنٹے پہلے حضور بات نہ کر سکتے تھے، وہی ہیضے کی وجہ سے۔ ڈاکٹر یعقوب بیگ صاحب مرحوم اور ڈاکٹر سید محمد حسین شاہ صاحب معالج تھے، ڈاکٹر تھے ان کے۔ کاغذ قلم دوات منگا کر حضور نے لکھا کہ خشکی بہت ہے، بات نہیں کی جاتی۔ گویا آخری وقت میں منہ سے کلمہ بھی نہیں نکل رہا تھا۔ یہ اس کا بیان ہے مفتی محمد کاذب کا، اخبار الفضل قادیان، جلد نمبر 25، نمبر 274، 24 نومبر 1937۔ یہ آپ دیکھ لیجئے اب اپنے اخبارات میں۔ یہاں بھی یہی کہا گیا کہ خشکی کی وجہ سے بات نہیں کر سکتا۔ یہ تمام علامات کیا ثابت کر رہی ہے؟ کیا یہ ثابت نہیں ہوتا کہ مرزا قادیانی کی ہلاکت ہیضے سے ہوئی ہے؟ جیسے میں نے ہیضے کی علامات آپ کے سامنے ذکر کی ہے۔ اب ایک آخری فیصلہ ٹھوس، ہم سے پوچھئے نا، ہم آپ کو بتائیں گے ٹھوس حوالہ جس کو کسی قادیانی کو انکار کرنے کی جرت نہیں ہو سکتی۔
اور لفظ بھی ایسے کہ سننے کی اور سنانے کی ہمت ہی نہیں ان میں قادیانیوں کو. اور مفتی کاظم کہتا ہے کہ حیضہ سے مرنے کا کہنا یہ جھوٹ ہے. نانا جان سے پوچھئے نا، آپ کے نانا جان میر ناصر نواب سے، اگر دست اور قیس ہے جیسے میں نے ذکر کیا تمہاری تسلی نہیں ہوتی تو لیجئے ان کے نانا جان یعنی قادیانیوں کے نانا جان کی ایک ٹھوس تحریر میں آپ کے سامنے پیش کرتا ہوں اور سنیے، دل کو تھام لیجئے. یہ کتاب نہ چھاپتے ہیں، نہ ان کی ویب سائٹ پر ہے، نہ بتاتے ہیں. کیا لکھتے ہیں وہ؟ سنیے. یہ کتاب میرے پاس ہے، حیات ناصر، اور لکھنے والا شیخ یعقوب علی عرفانی، ایڈیٹر الحکم، اور بیان کرنے والا مین ناصر. اس کی سوانح کیا لکھتا ہے؟ صفحہ 14 اس کا: اب بڑی اور سخت تبدیلی میرے حال میں پیدا ہوئی اور ایسی سخت مصیبت نازل ہوئی جن کی تلافی مشکل ہے. اللہ تعالیٰ کے سوا میری تکلیف کو کوئی نہیں جان سکتا. حضرت صاحب جس رات کو بیمار ہوئے، 25 مئی 1908 کی رات کو بیمار ہوئے، اس رات کو میں اپنے مقام پر جا کر سو چکا تھا. جب آپ کو بہت تکلیف ہوئی، یعنی دست پر دست اور پھر قے، جب یہ تکلیف ہوئی تو مجھے جگایا گیا. میر صاحب کہتے ہیں جب میں حضرت صاحب کے پاس پہنچا اور آپ کا حال دیکھا تو آپ نے مجھے مخاطب کر کے فرمایا، میر صاحب مجھے وبائی ہیضہ ہو گیا ہے. دوبارہ پڑھتا ہوں، میر صاحب مجھے وبائی ہیضہ ہو گیا ہے. اس کے بعد آپ نے کوئی ایسی صاف بات میرے خیال میں نہیں فرمائی، یہاں تک کہ دوسرے روز 10 بجے آپ کا انتقال ہو گیا. 25 مئی کو دست کا سلسلہ شروع ہوا، دست اور قے کا. اور پھر اس کے بعد جب یہ میر صاحب گئے مرزا قادیانی کے پاس تو مخاطب کر کے فرمایا کہ میر صاحب مجھے وبائی ہیضہ ہو گیا. پھر میر صاحب کہتے ہیں کہ اس کے بعد میرے خیال میں کوئی ایسی بات نہیں فرمائی. اب یہ کہتے ہیں کہ جناب صبح کا ٹائم ہوا، فجر کا وقت ہوا تو وضو کے لیے ہاتھ مارے، پھر جناب نماز اشارے سے پڑھی ہاتھ سے اٹھا کے. یہاں تو کہتے ہیں کہ کوئی بات ہی نہیں کر سکے. کتنا بڑا جھوٹ! ہم قادیانیوں کو جھوٹا کہیں کیا نانا جان کو جھوٹا کہیں؟ نانا جان کی مستند تحریر ہے یہ. آپ دیکھ لیں اس کو، کتاب کو، حیات ناصر. یہ کتاب آپ کو کہیں نہیں ملے گی، نہ اس کو قادیانی جماعت چھاپتی ہے. یہ ٹائٹل ہے. اب صفحہ 14 پر دیکھ لو، نیچے کی طرف ہے. صاف اور واضح لکھا ہوا ہے. خیر، ام القادیانیین یعنی قادیانیوں کی اماں جان، بیٹا ہے مرزا بشیر احمد احمد. ان دونوں کے بیانات سیرت المہدی میں آپ نے سن لیے. میر ناصر نواب جو مرزا قادیانی کے سسر اور مرزا قادیانی کے آخری لمحات کے عینی گواہ،
وہ कहते हैं, मैं दोबारा कहता हूँ, वो मुझे मुखातिब करके फरमाते हैं, मुझे मुखातिब करके फरमाया कि मीर साहब मुझे वबाई हैज़ा हो गया है। इसके बाद आपने कोई ऐसी साफ बात मेरे ख्याल में नहीं फरमाई, यहाँ तक कि दूसरे रोज़ 10 बजे आपका इंतकाल हो गया। कहने को खुद मिर्ज़ा कादियानी, वो खुद भी ख़ानदानी तबीब था और तबाबत में खासी दस्तरस रखता था। क्या इसके बाद भी मज़ीद तसल्ली की ज़रूरत होगी कादियानियों को कि मिर्ज़ा कादियानी तुम्हारे हज़रत साहब वबाई हैज़े से फौत नहीं हुए और तुम चिढ़ते हो? जब हम कहते हैं वबाई हैज़े से फौत हो गए तो तुम चिढ़ते हो। क्या अब भी कादियानी ये रट लगाते रहेंगे कि हज़रत साहब हैज़े से फौत नहीं हुए? मिर्ज़ा कादियानी अपनी तहरीरों में, मिर्ज़ा कादियानी अपनी तहरीरों में हैज़ा को गज़ब इलाही और अल्लाह का अजाब करार देता था। उसके यानी मिर्ज़ा कादियानी का मौलाना सनाउल्लाह अमृतसरी से जो मुकाबला हुआ उसमें भी मिर्ज़ा कादियानी ने यही बद्दुआ की थी अल्लाह से कहा कि मौलाना सनाउल्लाह को ताऊन और हैज़े से हलाक कर, ये दुआ की थी मिर्ज़ा कादियानी ने। मौलाना सनाउल्लाह अमृतसरी के साथ आखिरी फैसला के उन्वान से मिर्ज़ा कादियानी ने जो इश्तिहार शाया किया वो आप मजमुआ इश्तिहारात जिल्द सोम सफ़ा नंबर 578 और 579 578 579 मजमुआ इश्तिहारात जिल्द सोम यानी तीसरी जिल्द, उस पर आप मुलाहिज़ा फरमा सकते हैं। ये भी नाम निहाद alislam.com पर ये किताब मौजूद है। ये 2 सफ़े का इश्तिहार है जिसमें उसने जो कहा है वो तो 2 सफ़ा है, पूरा 2 सफ़ा तो मैं नहीं पढ़ता, किताब सिर्फ दिखाता हूँ। ये मजमुआ इश्तिहारात जिल्द सोम, ये देख लें और अपनी वेबसाइट पर देख लेना, पढ़ लेना। उसके चीदा अल्फाज ये हैं कि मौलाना मेरे बारे में कहते हैं, ये मिर्ज़ा कादियानी कहता है और मैं अपने अल्फाज में खुलासा इसका अर्ज कर रहा हूँ। यानी मौलाना मेरे बारे में ये कहते हैं कि ये शख्स यानी मिर्ज़ा कादियानी मुफ्तरी और कज़्ज़ाब और दज्जाल है। अगर मैं ऐसे ही कज़्ज़ाब और मुफ्तरी हूँ तो मैं उनकी ज़िंदगी में हलाक हो जाऊँगा, और अगर मैं हक पर हूँ तो मेरी ज़िंदगी में ही या अल्लाह उनको नाबूद कर। किसको? मौलाना सनाउल्लाह अमृतसरी को रहमतुल्लाह अलैह। इंसानी हाथों से नहीं बल्कि ताऊन और हैज़े से हलाक कर। मिर्ज़ा कादियानी ने ये जो दुआ अल्लाह से की है मिर्ज़ा मौलाना सनाउल्लाह अमृतसरी की हलाकत की ताऊन और हैज़े से, ये दुआ की निहायत आह व ज़ारी के साथ, गिड़गिड़ा कर दुआ की, और जो फैसला तलब किया था उसका नतीजा सबके सामने आ गया कि मिर्ज़ा कादियानी 25 मई 1908 को रात 10 बजे चंगा भला था, शाम को खाना खाया, रात के 10 बजे खुदाई अजाब यानी वबाई हैज़े में मुब्तला हुआ। चंद घंटों में ज़बान बंद हो गई और तकरीबन 12 घंटों के अंदर अंदर 26 मई 1908 को हलाक हो गया। जबकि मौलाना सनाउल्लाह अमृतसरी रहमतुल्लाह अलैह मिर्ज़ा कादियानी की हलाकत के 41 साल तक माशा अल्लाह
जिंदा व सलामत रहे और अपनी पूरी ज़िंदगी कादियानियत के रद में मुनाजरा व मुकाबले में गुजारी और क़याम पाकिस्तान के बाद 1949 1949 में सरगोदा में आपका इंतकाल हुआ। इस खुदाई फैसले और मिर्ज़ा कादियानी की मुंह मांगी मौत उसने साबित कर दिया कि वो मुफ्तरी और कज़्ज़ाब था, मसीह मऊद नहीं था, और वो ये कि खुदा की तरफ से नहीं था बल्कि शैतान की तरफ से था। मैं कादियानियों की खिदमत में मुअद्दबाना अर्ज करना चाहता हूँ कि इस पर खूब गौर करें। जब खुदाई अदालत ने फैसला कर दिया कि कौन सच्चा और कौन झूठा, खुद मिर्ज़ा कादियानी ने कहा, अल्लाह से दुआ की कि सच्चे की जिंदगी में झूठे को हलाक कर। तो हम देखते हैं कि मिर्ज़ा कादियानी हलाक हो गया और वो भी वबाई हैज़े से। तो अगर अब भी, यानी कादियानियों से मैं मुखातिब हूं, अगर अब भी आप लोग इस खुदाई फैसले को नहीं मानते तो दुनिया ये समझने पर मजबूर होगी कि आप लोग मिर्ज़ा कादियानी के इन अल्फाज के मिस्दाक हैं। वो अल्फाज मैं आपके सामने पेश करता हूं। मजमुआ इश्तिहारात जिल्द अव्वल सफ़ा नंबर 397। मिर्ज़ा कादियानी लिखता है कि यहूदी लोग जो मुर्दे लानत होकर बंदर और सुअर हो गए थे, उनकी निस्बत भी तो बाज़ तफसीरों में यही लिखा था। बज़ाहिर वो इंसान ही थे, लेकिन उनकी बातिनी हालत बंदरों और सुअरों की तरह हो गई थी और हक़ के कबूल करने की तौफीक बकुल्ली उनसे सलब हो गई थी। और मसख शुदा लोगों की यही तो अलामत है कि अगर हक़ खुल जाए, जैसा कि हक़ अभी खुल गया कि कौन सच्चा कौन झूठा, अगर हक़ खुल भी जाए तो उसको कबूल नहीं कर सकते, तो वो बंदर और सूअर हैं। अब आप सोच लें कि इसके मुताबिक, इस कौल के मुताबिक कौन बंदर और सूअर है। आप हमें कहते हैं ना बंदर और सूअर, आप खुद ही अंदाजा लगाएं। फिर एक और किताब है, ये पहले इसका मैं दिखा देता हूं ताकि बात खुल करके वाज़े हो जाए। मजमुआ इश्तिहारात जिल्द अव्वल सफ़ा नंबर 397। ये इधर हाईलाइट किया हुआ ये इबारत देख लें, अपनी तरफ से कोई बात मैंने नहीं की। तुम्हारे सामने हक खुल गया, फिर भी तुम कबूल नहीं करते, तो अब मिर्ज़ा कादियानी उसके कौल के मुताबिक कौन बंदर और सूअर है। मैं नहीं कहता है, कल ये ना कह देना कि मौलवी गाली देता है। फिर एक और किताब है अंजाम आथम रूहानी ख़ज़ाइन जल्द नंबर 11 और सफ़ा नंबर 305 हाशिए में है। लिखता है मिर्ज़ा कादियानी कि दुनिया में सब जानदारों से ज़्यादा पलीद और कराहत के लायक खिंजीर है, मगर खिंजीर से ज़्यादा पलीद वो लोग हैं जो अपने नफसानी जोश के लिए हक और दयानत की गवाही को छुपाते हैं। यानी हक तो वाज़ेह हो गया है, आप इस हक की गवाही जो आपके नाना जान ने भी दी, ऐनी गवाह भी थे, उस गवाही को भी आप छुपाते हैं। तो इसके मुताबिक कहते हैं मगर खिंजीर से ज़्यादा पलीद वो लोग हैं जो अपने नफसानी जोश के लिए हक और दयानत की गवाही को छुपाते हैं। अब ये किसकी तरफ है इशारा, ये आप खुद ही फैसला करें। नाजरीन, मैंने आपके सामने ये सारी बातें वजाहत के साथ अर्ज कर दी है।
मिर्ज़ा कादियानी ने जो पहली किताब लिखी थी बराइन अहमदिया, उसमें उसने हयात मसीह के अकीदे को लिखा और 12 साल तक वो हयात मसीह के अकीदे पर कायम रहा। न सिर्फ कायम रहा बल्कि उसकी नशर व इशाअत करता रहा। आप उसको झूठ कहते हैं, यानी हयात मसीह का अकीदा झूठा है, तो मिर्ज़ा कादियानी को कहते हैं झूठ बोला है। हकीकत बात तो यही हुई ना, जब आप इसको नहीं मानते 12 साल तक, यानी मिर्ज़ा कादियानी झूठ बोलता रहा, आप उसको नहीं मानते, झूठा समझते हैं, यानी 12 साल का अकीदे को आप झूठा समझते हैं। और इसके बाद आखिरी जो किताब, आखिरी जो अल्फाज है मिर्ज़ा कादियानी के, वो आप सुन चुके हैं हयात नासिर में। वो कहता है, मिर्ज़ा मीर नासिर नवाब को मुखातिब करके कहता है कि मीर साहब मुझे वबाई हैज़ा हो गया है, और आप कहते हैं नहीं, आप कहते हैं कि उसको इसहाल हुआ, और बाज़ कहते हैं कि नॉर्मल मौत हुई। ये झूठ है। मुफ्ती काजिब कहता है कि हैज़े से मरने का कहना झूठ है। यानी तुम पहली बात को भी जो बराइन अहमदिया में लिखी थी, पहली बात कि ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम दोबारा नाजिल होंगे, उसको तुम झूठा करार देते हो। और आखिरी बात मीर साहब को मुखातिब करके जो कहता है कि मीर साहब मुझे वबाई हैज़ा हो गया, तुम्हारे नज़दीक ये भी झूठ है, पहले भी झूठ आखिरी भी झूठ। तुम मिर्ज़ा कादियानी के पहले अल्फाज को भी झूठा कहते हो, आखिरी अल्फाज को भी झूठा कहते हो। तो झूठ के बारे में, जो उसके अल्फाज को झूठा कहे, उसके बारे में आप ज़रा सुन लीजिए कि मिर्ज़ा महमूद क्या कहता है, और मैं इसी बात पर अपनी बात को इंशाअल्लाह ख़त्म करूँगा। मेरे पास ये है अनवारुल उलूम जिल्द नंबर 6 सफ़ा नंबर 124। क्या लिखता है देखो, जो मसीह मऊद के एक लफ्ज़ को भी झूठा समझता है, एक लफ्ज़ को भी, ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम की हयात 12 साल तक जो कहता रहा, तुम कहते हो ये झूठ है। और आखिरी अल्फाज मिर्ज़ा कादियानी के कि मुझे वबाई हैज़ा हो गया है, वो भी तुम्हारे नज़दीक झूठ है। तो कहता है जो मसीह मऊद के एक लफ्ज़ को भी झूठा समझता है, वो खुदा की दरगाह में मरदूद है, क्योंकि खुदा अपने नबी को वफात तक गलती में नहीं रखता। यानी मिर्ज़ा कादियानी हैज़े से मरा है और उसका इबरतनाक अंजाम हुआ है। तो आप तमाम दोस्त इसका सुन लें, और अगर तुम्हारी तकदीर में ये लिखा है कि तुम जहन्नम की आग से बच जाओ, और मैं तो कहता हूँ कि बच जाओ, और इस्लाम को कबूल करो, कादियानियत को तर्क कर दो, इसी में तुम्हारी खैर है। अल्लाह ताला तुम्हें मेरी बात को समझने की तौफीक अता फरमाए। ये आपको दिखा देता हूँ। और ये जो अल्फाज मिर्ज़ा महमूद के हैं, बदर 19 जनवरी 1911, किताब है अनवारुल उलूम, और आईना सदाकत, इसके सफ़ा नंबर 124 पहले देख लें। अनवारुल उलूम जिल्द नंबर 6, ताकि तुम दूसरों को भी दिखा सको। अल्लाह ताला तुम्हें हिदायत की तौफीक दे। ये नीचे के बिल्कुल नीचे, ऊपर सभा भी देख लें और नीचे भी देख लें। हम तो दुआ करते हैं तुम्हारी हिदायत के लिए कि या अल्लाह तुम्हें हिदायत अल्लाह ताला अता फरमाए। सफ़ा 124 आखिरी नीचे की तरफ।